अरे का ये सखी आ काहे मुंह लटका के बैठल बाड़ू हो? लगता है आज बड़ा विपत में बाड़ू। अरे का बताइए सखी, हरे जोन हमार भातार बड़े नु रोजे पी के डरामा कइले रहल। अरे का भइल हो तनी सुनावा। हाँ त सुना। दाल में नोहना तेज भइल बा, फेकल है बाटे थरियावा सखी करियावा रे। दाल में नोहना तेज भइल बा, फेकल है बाटे थरियावा सखी करियावा रे। आ राती में मारे ला लेके दौरे सरियावा सखी करियावा रे। आ राती में मारे ला लेके दौरे सरियावा सखी करियावा रे। आ राती में मारे ला लेके दौरे सरियावा। पी के जब आवेला त चिन्हे ना लुगाई के, रोजे गौरी आवत हमारा भाई बापा माई के। अरे का करिए सखी, केहू के ना छोड़ेगा। पी के जब आवेला त चिन्हे ना लुगाई के, रोजे गौरी आवत हमारा भाई बापा माई के। बोली ले कुछ हमें त कहे चल जा कमाए झरियावा सखी करियावा रे। बोली ले हमहू कुछ त कहे चल जा कमाए झरियावा सखी करियावा रे। आ राती में मारे ला लेके दौरे सरियावा सखी करियावा रे। आ राती में मारे ला लेके दौरे सरियावा सखी करियावा रे। आ राती में मारे ला लेके दौरे सरियावा। बेचो दिहल स्कूल हमार देही के गहनामा, ठीक नइखे लागे रे सखी आनंद के रहनावा। अरे सखी हुकुम करेला का हो? हाँ हो सखी। बेचो दिहल स्कूल हमार देही के गहनामा, ठीक नइखे लागे रे सखी रामू के रहनावा। फरक ना पड़े ओकरा रे सखी, सुने केतनो गरियावा सखी करियावा रे। फरक ना पड़े ओकरा रे सखी, सुने केतनो गरियावा सखी करियावा रे। आ राती में मारे ला लेके दौरे सरियावा सखी करियावा रे। आ राती में मारे ला लेके दौरे सरियावा सखी करियावा रे। आ राती में मारे ला लेके दौरे सरियावा। पूरा परेशान करके ध देले बा ए सखी।